वृक्ष धमाल यूट्यूब चैनल रा सभी दर्शकों ने, सभी सब्सक्राइबरों ने थानाराम जोया री तरफ हूँ घणे मेल ऊं, घणा हेत ऊं राम राम, नमस्कार। और आज अपणे मिक्स धमाल चैनल रे ऊपर एक मारवाड़ी हुंकारे बात री नई पेशकश लेन आया हूं। तो पूरो विश्वास है आप सभी सज्जनों कि आगे आप भजनों गीतों ने प्रेम दियो, वेड़ो प्रेम जरूर इण हुंकारे बात ने दोला। और पूरो विश्वास है कि आप जरूर शेयर करोला, सब्सक्राइब करोला और लाइक भी करोला। तो आपरे बीच में मारवाड़ी हुंकारे बात रे साथ में हाजिर हूं मैं तेजाराम प्रजापत पादरू और हुंकारे रे साथ में हाजिर है थानाराम जी जोया और स्टूडियो में साथ में अपणे मौजूद है श्रीमान अमराराम जी परियार बाड़मेरी। तो बात ने अपो शुरू करो। तो थानाराम जी, राम राम सा। राम राम सा, राम राम, राम राम। थानाराम जी, आ जो बात है मारवाड़ी हुंकारे बात है, इणो मतलब है कि भाई आदमी अगर कदी कोई बुरी स्थिति में फंस जावे, कोई बुरो समय आ जावे, तो थानाराम जी, जीवन रे में अच्छो बुरो समय तो हर आदमी रो आवे ही है। अरे। तो आदमी अगर समझदार वे न सूझबूझ हूं अगर काम ले, तो केड़ी भी अगर बुरी समय या स्थिति खराब है तो आदमी उणूं बाहर निकल जावे। अरे, बाहर निकल सके। तो इण कहानी रो कोई मतलब है। तो अपो कहानी शुरू करो थानाराम जी। अरे। तो एक बार थानाराम जी, एक धणी लुगाई वे। अरे। तो ओरे एक बच्चो वे न, बच्चो एड़ो 6 एक महीनों रो वे न, आदमी रो स्वर्गवास वे जावे। अरे। आदमी रो स्वर्गवास वे जावे जणो वा जको औरत वे उण लड़के री माँ, बच्चे री। अरे। वा उण बच्चे ने पाळ पोस ने बड़ो बड़ो करे सा। लड़को करीब एड़ो 5-7 साल रो वे। अरे। उण समय वा उण बच्चे री माँ आप दूर 100-50 कोस या 100-50 किलोमीटर, अरे। कोई बड़ो गुरुकुल या कोई विद्यालय या कोई पाठशाला वे उठे पढ़वा ने भेजे। भेजे सा। तो थानाराम जी, वो लड़को करते करते 20 वर्ष तक उठे पढ़ाई करी। पढ़ाई करी सा। और 20 वर्ष में थानाराम जी, वो आपने बताऊं, वेद है, शास्त्र है, पुराण है, उपनिषद है, सब चीजों रो जानकार पारंगत हुओ। अरे। और बड़ो होशियार वे, 20 वर्ष रे बाद में घरे रवाना वे। अरे। तो थानाराम जी, 20 वर्ष तक उणे पढ़ाई करी, जद तक वो आपरी माँ ने कदे नी मळियो। अरे। और उणी माँ है जको मेहनत मजूरी करे उण बच्चा री पढ़ाई कराई, ओटे घरे बैठती बीरो खर्चो भेजियो। अरे। लड़को विचार करियो कि आपे पढ़ लिख ने होशियार हुआ हो। अरे। और हमें आपो है जको घरे जाओ तो माताजी जको अपने वास्ते कष्ट देखिया है। अरे। और हमें लारली उम्र है जको बोने थोड़ो सुख दो तो अपनो ही बेटा रो जको फर्ज है वो पूरो वे है। हालांकि थानाराम जी, के बूढ़िया कहता ने कवि लोग और महापुरुष लोग कहे कि माँ बाप रा कोई फर्ज पूरा नी वे। अरे। लेकिन औलाद रो कर्तव्य वे कि भाई जद तक वे सके जद तक माइतरों ने सुख दे। अरे। तो एड़ो विचार करे ने वो छोरो रवाने हुओ। अरे। तो रस्ता रे मायने कोई बड़ो शहर, कोई सिटी आयो। अरे। उण शहर रे मायने, उण गांव रे में कोई बड़ो आदमी है जको उणे एक प्रतियोगिता राखी। अरे। प्रतियोगिता राखियोड़ी थानाराम जी, जो प्रतियोगिता रे मायने वो जको आदमी प्रतियोगिता राखी है। अरे। वो भाई आवे उणने सवाल पूछे दो। अरे। और नियम राखियोड़ो कि भाई सवाल रा जो सही जवाब दे दो ही सवालों रो। अरे। बिने इनाम रे तौर माथे 5 किला होनो भेंट करियो जावे, इनाम रे रूप में दियो जावे। अरे, अरे। और थानाराम जी, अगर सवालों रो जवाब नहीं आवे, अरे। तो जीवन भर वास्ते के बिने गुलामी करनी पड़ी मारी। ओहो, अरे। तो वो लड़को घरे जावतो उण शहर में निकलियो जणो वा चर्चा हुणी। अरे। चर्चा हुणी जणो वो भी उठे गयो कि भाई, आपो तो मैं पूरा पढ़िया लिखिया, पारंगत हूँ, होशियार हूँ। हाँ, अभी होशियार हो भाई। आपो ने कोई पूछी। अरे। सता जाओ तो 5 किलो होनो है जको इनाम में जीत ने ज आवो हाँ। अब वो भाई उठे गयो, बातचीत करी, रामा सामा करिया और मेरो नंबर लागो प्रतियोगिता रे मायने। अरे। तो थानाराम जी, सामो उणे पूछियो भाई के तू उम्र में कम ही लागे, 25-27 साल रो है तू। हाँ, नानो ही है भाई हाल तक तो। और मने लागे कि ओ जको मामलो है, वो कोई ज्ञानी पुरुषों रो मामलो है। हाँ, तू छोटो है हाल। और थने इणा जवाब आवेला मुश्किल। अरे। जको भाई थू यूं कर, प्रतियोगिता छोड़ ने घरे जातो रे। अरे। वो के साहब, थे मने जाणो कोनी हो। मैं पूरा शास्त्र वेद पुराण पढ़ियोड़ा है और मने जानकारी है, मैं पूरी कोशिश करूंगा आपने जवाब दूं। अरे। तो थानाराम जी, के आत्मविश्वास तो वेणो चाहिए, लेकिन हद ऊं हलो आत्मविश्वास ही नुकसानदायक। अरे, अरे। तो भाई आत्मविश्वास रे हाथे उठे खड़ो रह्यो जणो हामूं सवाल पूछियो, पहलो सवाल पूछियो भाई, पहलो सवाल ओ है आपरो, आपरो नाम बताओ। अरे। आपरो नाम बतायो, सा के म्हारो नाम फलाणो है। अरे। तो पिताजी रो? तो के फलाणो जी। अरे। तो दादाजी रो? अरे। तो दादाजी रे पिताजी रो? अरे। तो परदादाजी रे पिताजी रो? तो सा, इणो धके तो ठा कोनी। अरे। जणो वे बोलिया कि देख भाई, एक सवाल में तो आप फेल वे गया। मैं तो आपने कियो तो कि भाई सवाल रा दोयां रा जवाब मिलेला तो इनाम मिलेला और नहीं तो गुलामी करनी पड़ेला। अरे, हमें फंसिया हो तो। और हमें कीकर करो, दूसरो सवाल पूछणो के नी? जणो वो कह्यो सा के मैं आयो आयो रो तो पूछ ही लो, देख, अगर मने आ कोशिश तो पूरी है जवाब दूंला, और अगर नहीं आयो तो पछे गुलामी तो करनी पड़ेगी है। अब है जको दूसरो सवाल पूछ्यो, भाई साहब आप बताओ ऊभा काण माथे हो? तो के सा पगों माथे ऊभो। अरे। तो के आपरा पग काण माथे है? तो धरती माथे। अरे। तो के धरती काण माथे? तो के हुणियो है सा के शेष नाग माथे। अरे। तो के शेष नाग काण माथे? के सा वो तो मने ठा। तो के सा नहीं ठा है तो गुलामी वास्ते तैयार हो जाओ। अरे। तो उणे हाथा जोड़ी करीन कह्यो सा गुलामी तो मैं करूं और शर्त रे हिसाब तो करणी ज है मने, पण एक मारो थोरो, एक मारी माँ ने मळियो ने मने बर 20 वेगा है। मूं कोई 7-8 साल रो हो जणो पढ़वा ने गयो और हमें घरे जाऊं पाछो, जो आप महीना भर री छुट्टी परी, 2 महीना मां री, तो मैं मारी माँ ने मळीन पाछो आऊं हूं। अब वो लड़को रवाने हुओ थानाराम जी, तो रस्ते रे मांयने एक कोई बूढ़ो आदमी मळियो है। तो पहला रे जमाने में देखो, हाप वगैरह नसाया करता, सबड़िये में हाप राखता। तो वो हाप नसाणे आळो कोई लाई आदमी हो, जको वो रस्ते में बैठो बूढ़ो आदमी चिलम पीवणी, जको बाध जगावण री कोशिश करे, पण बाध जगे नहीं। जगे नहीं यार। जिते वो भाई पाड़े कर निकलियो, जणो वो बूढ़ो आदमी बाबू बोलियो रे कि भाई थोड़ो मने बाध जगान दे कोनी। अरे। तो वो निकलतो कह्यो कि बाबा बाध कहूं जगाऊं, मारे तो जीभ रे पड़ी है, गळे आयोड़ी है। अरे। तो वो डोकरो बोलियो कि बेटा गळे केनी आई, बात तो कर, बात किया हूं दुख हलको वे। अरे। तो बा कहाणी हुणाई कि बाबा मैं कोई 7-8 वर रो हो जणो पढ़वा ने गयो, मारी माँ मने पढ़ायो, 20 वर माँ ने मळवा ने जावतो, रस्ते में एड़ी कोई प्रतियोगिता हुई ने मने जवाब आया नी। अरे। मने तो हमें जिंदगी भर मेरी गुलामी करनी पड़ी, शर्त रे हिसाब हूं तो मने उन्ने रहणो पड़ी। अरे। मैं तो जावतो ही गांव 5 दिन, 10 दिन लागी, 10 दिन आवतो लागी, 1-2 दिन मारी माँ ने मळीन मुश्किल आई जी। अरे। वो डोकरो के होच मती कर, तू मने बाध जगा चलम पिला दे। अरे। और चिलम पीन पछे मैं हालूं थारे भेळो। अरे। जो थने अगर पूछ ले कि है कुण, तो वो कह दीजे कि मारा गुरु है। अरे। और बाकी मैं हाथे संभालूं, इनाम अगर जीत गया तो इनाम तो मैं परो लेऊं, थने छुट्टी करा देऊं। थारे है जको दुख रो पापो कट जी। हमें थानाराम जी छोरो विचार करियो कि भाई गुलामी तो करनी तो ही है ही है। अरे। हो सके बूढ़ो आदमी है, कदाचित इणी बात मोनिये हूं अपने भलो वे परो तो कौन ठा। अब है जको थानाराम जी वो चिलम इलम पिलान डोकरे ने ठोर करिया। अरे। डोकरो ठोर वे परा, रड़ी वे परा, उठो रवाना हुआ। तो थानाराम जी बाबो रवाने हुआ भाई रे भेळा, तो आपने ठा है कि गाड़ी मोटर तो थी कोनी उण जमाना में, ऊंट बळद या गधा घोड़ा ऐ साधन वेता पहला। हाँ, पुराणे टाइम ही वेता। तो बाबे रे कने आपरो गधो हो, ने गधे रे माथे वो सबड़ियो राख्योड़ो, सबड़िये में आपरो हाप वे नाटक दिखावण वास्ते। अरे। अब डोकरो लेन रवाना हुआ, जो सीधा उण प्रतियोगिता में गधे ने लेन ही गया। सीधे ही गया मैं। जणो हामूं कह रे भाई, तू पाछो आयो, आयो तो सो आयो, पाछो आयो कीकर? अरे। और आयो तो हाथे किने लायो? अरे। और हाथे लायो तो है ज्यों गधो लियोड़ा ने मो कीकर आया भाई? हाँ, सीधे कीकर आया भाई? जणो वो कह्यो सा के ए मारे गुरु महाराज है, ए मने आपने जो आपरे सवालों रो जवाब देई। अरे। और इनाम है जो आप ओने दे दीजो, मने छुट्टी देणी पड़ी। अरे। तो के छुट्टी परी दों, इनाम ही परो दों, लेकिन हमकी बार अगर जवाब नहीं आयो तो दोयो नहीं अठे। तो पछे पहले के तो महीना री छुट्टी दी दया देख ने हमके एक दिन री मिले कोई नहीं। और अठे आपने गुलामी करनी पड़ी। अरे सर। छोरो कह्यो सा ठीक है, मंजूर है। अरे। अब बाबे ने कह्यो, बाबा पहलो सवाल आपरो नाम, आपरो काई सा? तो के मारो नाम तो कानाराम। तो के कानाराम जी करणा के मोनाराम जी रा, मोनाराम जी करणा के थानाराम। अरे। थानाराम जी करणा के पेटीराम जी रा। अरे। पेटीराम जी के ढोलकराम जी रा। अरे। ढोलकराम जी के वीणाराम जी रा। जणो वो कह्यो कि भाई साहब, ए वीणाराम जी, ढोलकराम जी, पेटीराम जी, एड़ा कोई नाम वे? एड़ा कोई नाम होणिया कोनी। बाबो कहे, मारा बडेरा रा नाम मने ठा है, थने ठा है? बडेरा तो मारा है, नाम तो वे ही जको रही। हाँ, सही बात है, बडेरा तो मारा है। अब वे पूछता जावे, ने बाबो नाम कहता जावे। धके आयो जो कोई नाम कहते कहते आखिर पूछणियो थाक्यो। थां कने कह्यो बाबा, एक सवाल में थे जीत्या। अब आपरो सवाल है दूजोड़ो। अरे। दूजोड़ो सवाल, आप ऊभा काण माथे? तो के सा पगों माथे ऊभा हूँ। अरे। तो के पग केण माथे है? तो के सा धरती माथे। अरे। तो के धरती केण माथे? के धरती हांप माथे। अरे। हांप केण माथे? के फट उण गधे रे माथे वो सबड़िया हूँ ढक लियो आगो और हांप रे दियो टपोरो न फट कह्यो सा हांप गधे माथे। अरे, अरे। तो के गधो केण माथे? के धरती माथे। अरे। गधो केण माथे? के धरती माथे। तो के धरती केण माथे? के हांप माथे। के हांप केण माथे? के गधा माथे। अरे, अरे। आखिर पूछणियो थाक्यो। थाक ने हाथा जोड़ी करी कि बाबा जीत्या, ओ थोरो इनाम और भाई ने दीवी छुट्टी। और आप ओठूं निकलिया। तो थानाराम जी, इण हुंकारे बात रो आपां पूरी हुणो नी, जणो एक ही निष्कर्ष निकले। अरे। एक मतलब निकले कि आदमी केड़ी अगर बुरी समय में फंस जावे। अरे। तो अगर होशियारी ऊं काम ले और समझदारी ऊं काम ले तो आपरो केड़ो भी मुश्किल काम है उणने हल कर सके। एड़ी बात थानाराम जी आ है। और इण बात को जरूर आप आवो तो थोड़ी बहुत शिक्षा ग्रहण कर सको सा। कर सको। तो सभी दर्शकों ने एक बार फेरूं राम राम और घणा मान ऊं नमस्कार, राम राम।